आई दीदी लो एगो शिष्या का पूछा तड़ी कोई परी सी चर्चा बा पूरा जरूर सुनम लो। हर हर महादेव। मैया भवानी की, हमारे सनातन धर्म की सभी देवी देवता के चरणों में प्रणाम बा। सभी गुरु भाई बहनों के चरणों में प्रणाम बा। हमारा नमस्कार करी लो। आई लो हमारो चैनल के लाइक सब्सक्राइब कमेंट करी लो। भांग खा ले।